काला वो। चिंटू ल मैं थोड़ा सा घुमाए लाए हूँ सुहाना मन घर। चिंटू, तैं खेलबे, मैं जात हूँ ना, बाय, टाटा, टाटा, चिंटू, टाटा, बाय। जात हूँ मैं ना, खेलबे तैं। दुर्गा का करत, जा देखबे, अंदर में नाचत हे, जा तहूँ नाचबे। ओ दुर्गा बेटा, ओ दे, लुका हे दुर्गा ह। एती आ दुर्गा, आ। पद्मा के सब चिया हन, पद्मा। तैं पालत हस, चलो। कै ठा लिए हस, बता दे। एक ठो ला कैश में ले हैं, अउ नहीं, दू ठो ला कैश में ले हैं, एक ठो ला पैसा में। इमन सबे झन अलग-अलग पालथे, एखर भाई बहिनी सब, है ना? ओ दे, ओ दे, बिट्टू कहाथे, मिट्ठू ल देखाथे। देख, हाथ ला झन डालही ना, चाप देथे। गोठियाल सीखे अभी? काय बेटा? बिट्टू है। ऐसे से करा दे। दाना खिला दे। दाना देथस बेटा, चाप दिही। ए टूरी गौरी, वो तो नानी दे अभी दे, धर दी, बिजली बिजली। बिट्टू, बिट्टू, मिट्टू, मिट्टू। ए दे गाय चरत रहिस, ए मोला देखिस त चल दिस, मही ओला देख के डर्रात रहेंव त ओही मोला देख के डर्रा गे। चिंटू ल मैं अभी छोड़ दिए हंव पद्मा मन इहाँ, अउ अभी मैं जात हंव थोड़ा से घर, थोड़ा देरी में जाहूँ या फिर ओही मन पहुँचाही, चेता। ए दे आगे चिंटू। हाँ बेटा, पच्ची, हाँ, फीस। पढ़त हे मन फेरे, लेवा पढ़ाए। मन खेलत हे ओती, तब तक मैं अपन वीडियो बना लेथंव। चिंटू, ए दे पानी गिरत बेटा, जल्दी आ, जल्दी आ। ए ले अपन कपड़ा मन ला पकड़। ए ले, ए ले, ए ले। ए ले, हाँ, हाँ। ए ले जा, कपड़ा ला जा, अंदर रख के आ, चल। हाँ, पकड़ बेटा, हाँ। हाँ, जा रख के आ। अंदर रख दे। जा बाबू, अंदर रख देबे, आए। महू आओ। चल, चल रखबो, चल। हाँ, चल, चल रखबो बेटा। चल, अंदर चल। हाँ, हाँ, रख दे। यहाँ पे, यहाँ पे रखो। चुरकी में डालत हे। यहाँ पे रख दे बेटा। हाँ, ऊपर में रख। रख दे बाबू। हाँ, ऊपर में रख। वेरी गुड। चल और लेके आएंगे, चल, चल और जाएंगे, चल। पूरा बादर कर दिए हे। थोड़ा से बस गिरही हे दे, घाम भी करे हे दे। हन चिंटू? हाँ, मोर बूता करइया बेटा, ए दे, हेरत हे चद्दर ला। ये दे। हाँ, खींचो, खींचो, खींचो। अब उठा। तीर डरिस। ए ले। अब बेटा अंदर में घाम हे, चल। चल, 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 चल। चल ना बेटा। त मैं आ गे वीकेंड मनाए बर घर। चिंटू भाई बर पैसा लाए हंव, पंजा पंजा। अपन तिजोरी में राख पैसा हे। त कइसने कहिथंव, ये चिंटू आवे पैसा ऊपर। हाँ जी भाई, पूरा डाल दे 30 रुपया ला। ए, ताली बजा, ताली बजा, ताली बजा, ताली बजा दे। अरे ताली बेटा। अउ दे रे। चिंटू, पैसा हे, गुल्लक बोल दे। गुल्लक। चिंटू, ए चिंटू, तोर पापा आइस हे तो तैं का साग लेके आयस बेटा? कोको। हाँ, कोको लेके आइस चिंटू हा। बताते नहीं, कोको खाई, मैं नाश्ता करके आ गया हूँ साले ला। तो अभी बाबू संग गे रहिस हे, तो लेके आइस हे। तो मैं मुंगोड़ी खा लूँ, 2 प्लेट जी। अकेला? अउ गिरबे ता? चला, गुल्लर फेर वापस। बर्तन मांजत हे, ओती कुकरी धोवावत हे ओदे। आ बेटा चिंटू, चला नीचे आ, नीचे आ। का कर दे? पकड़ दे। जा बेटा, मम्मी ल देखाबे एला। जा, अम्मा ल देखाबे तो। धोही जा, धोही बेटा, धोही टिफिन, मोर टिफिन जा धोखाबे अम्मा ल तो। जा देखाबे तो अम्मा ल। जा, जा देबे। जा। ए रे तो धोला। हाँ बेटा। हाँ। धो दे बोल दे। धो दो बोल दे। धोना है? हाँ बोल दे। रखो, वहीं पे रखो। अभी धो बोल दे। चिंटू लेके जीतू चल दिए हे स्टेडियम, अपनो घूमही अउ चिंटू ल घुमाही। यही मेर खेलथे सब कोई क्रिकेट। अभी ये समय म पानी वानी गिरत हे ना, त मस्त हरा भरा दिखत हे स्टेडियम ह। एती बर घुमाबे त तो चिंटू जादा खेलय नहीं, लेकिन स्टेडियम म ससन भर के खेलथे। जीतू आगे हे अउ चिंटू संग गे रिहिस हे घूमे ला, अउ चिंटू एदे आगे, एकर पापा के पता नहीं है। कहाँ है बेटा डैड? हाँ, बाहर में। त इमन ओखर बर पानी लेगे ला आहे। हाँ, और बता दे। किधर है बेटा? चल बताना। हाँ, चल बताना। चल बता। क्या? हाँ, चल। पानी ले चल, डैड का पानी किधर है? उठाओ। ओमा नहीं, ये वाली बॉटल। लेगत हे पानी ला। आज गोलू मोला धान दे रिहिस त कतका रोइस हे नानू। बिकट रोत रहिस हे। नानू अभी खाना बनाए के तैयारी करत हे, आटा सानत हे अभी। रोटी बनाही। पानी लेके चल दिए हे चिंटू ह फेर अपन पापा के पास, अउ ओही मेर फिर से खेलत हे। अभी ये मेर आसपास म चिंटू एतका बड़े लइका नइ हे ना, ओखर वजह से सब लइका मन घला एला खेलात हे। एती तेती भागथे ना चिंटू ह, त कोलिहा आथे, अइसे कहिके ओला डरुहा के फेर बुला लेथे। अभी जादा दिन नइ हो हे स्टेडियम ला बने, अउ स्टेडियम नइ बने रहिसे त हमन जान खेले ला, ओ समय छोटे छोटे रहेन त। अउ अइसने हे बरसात के दिन म ना एकदम मस्त छोटे छोटे कांदी निकले रहे ना, त ओखर हमन ह खेत बनात रहेन। जेतका दूरिहा ले एकदम छोटे छोटे हरा भरा, एकदम हरा भरा कांदी रहे ना, ओतका ला लकड़ी म करके घेर लेत रहे हन। ओखर बाद फेर एह मोर खेत ए, एह मोर खेत, अइसे कहिके खेत बनावन अपन अपन बर। बस, चिंटी हो गई तैयार। चल बेटा, दोनों जन। हाँ बेटा। पानी मंगा रही। चुटकुले चिंटू, प्रिया। चिंटी हो गई तैयार। चल बेटा। अभी जीतू ह चिंटू लेके चल दिए हे घुमाए बर। तब तक मैं अपन सब्सक्राइबर मन ला बर्थडे विश कर देथव। मोर वीडियो ह समय में नहीं पहुंच पावय, त कई झन के ह निकल चुके रहिथे, अउ कई झन के ह आने वाला रहिथे, अउ कई झन के वही दिन रहिथे, ओकर वजह से मैं सबके ला बोल देथव। अउ मैं पिछला वीडियो में जेन मन अमिता साहू जी ला बर्थडे विश कर रहे हव, निखिल साहू जी बोलत हे के नाम ला गलत लिहे कहिके, त नमिता साहू जी के अलग रहिस हे भाई, अउ आप मन के कमेंट ह थोड़ा से लेट म आइस हे, ओकर वजह से मैं आप मन के नाम नहीं बना पाए रहे हव। त आप मन के बर्थडे रहिस हे 19 तारीख को, त आप मन ला भी जन्मदिन के बहुत बहुत बधाई। आप मन के बहिनी के भी बर्थडे हे 20 जून को। अखिल महंत जी, आप मन के बर्थडे हे 21 जून को। खुशी सिदार 21 जून, अनिल साहू 21 जून, अनिता साहू जी के हस्बैंड उंखर मन के हे 18 जून को, मतलब रहिस हे, अउ मोर वीडियो लेट हो गे रहिस हे नेट के वजह से, ओकर वजह से मैं नहीं बना पाए हूँ। दिलीप सोनकर जी के ओखर बेटी के बर्थडे हे 21 जून को, कुहू टंडन 22 जून, साधना साहू 19 जून, अनीता थवाई 23 जून, चंद्रेश वर्मा जी के बहन के नाम हे डिम्पल वर्मा, त आप मन के बर्थडे हे 23 जून। दिव्या गंधर्व जी के पति के बर्थडे हे 30 जून को। पूजा नामदेव 22 जून। प्रीति राजपूत। आप सब झन ला मोर और मोर पूरा परिवार, मोर पूरा सब्सक्राइबर की तरफ से बहुत बहुत बधाई जन्मदिन के। भगवान के आशीर्वाद आप मन ऊपर बने रहे, आप मन के लंबा उम्र होए। ये तो नहीं कहा कि हजारों साल जियो, है ना, आजकल 100 साल जी जाबे वही बहुत है। त जिए बर मस्त स्वस्थ रहिन, मस्त रहिन, वही बहुत बड़े बात होथे। त हमेशा स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा। आप सबके लंबा उम्र होए, भगवान से यही प्रार्थना है। कल के वीडियो में आप मन के इतना अच्छा अच्छा कमेंट पढ़ के ना मोला बहुत अच्छा लगिस हे। बस एक दो कमेंट ऐसे जेन मा शायद उमन पूरा वीडियो नहीं देखे रहिस हे, तो पूरा वीडियो देखबे तो समझ में आथे। अम्मा ह ए नहीं कहिस हे कि बेटी लइका मत होतिस, बिल्कुल मत होतिस, ए नहीं बोले हे। बस आदमी तो अपन राय बताबेच करही ना, जैसे हमन पहली बार प्रेग्नेंट होथन के हमर पति ये जे, त उनकर से हमन चर्चा में करथन के लड़की होही कि लड़का, सौखे सौख में बोलथन ना के एक झन बोलही लड़का होतिस, त एक झन बोलही लड़की होतिस, ओइसना टाइप के। बेटी होही तब भी से कोई बात नहीं, ए भी बोलिस हे मोर अम्मा हा, बेटी भी होगे तब भी से कोई बात नहीं, लेकिन बेटा होतिस। मैं नहीं चाहूँ कि बेटी मन तकलीफ पाए, तकलीफ पाथे त बहुत दुख होथे, ए बोलिस हे। त भाई वीडियो पूरा देखे नहीं हव, कुछ भी मत बोले करा, है ना। अब आज के समय में बेटा बेटी, मतलब बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, ये वाले नियम चलत हे। त आप मन के माता के सोच कहाँ हे, ऐसे बोले गइस हे मोला। मैं ही कहना चाहूँ, मोला मोर माँ ह बचइस हे, मोला पढ़ाइच भी हे, ये बात के मोला बहुत खुशी हे और ओला गर्व भी हे। ऐसे बात नहीं है कि ओला कोई शर्मिंदगी है या फिर कुछ है, ऐसे कोई बात नहीं है, बहुत खुश है। भगवान से वह यही दुआ करथे कि ओकर बेटी खुश रहे, अउ जेकर बेटी ला उमन लेके आए हे बहू बना के, ओला भी खुश रख सके। जैसे मोला पढ़ाइस लिखाइस, ओइसने आज अपन बहू बर भी करत हे, अपन बहू ला भी पढ़ात हे। आप मन पिछले बार पूछत रहा ना, नानू मन, नानू अउ गोलू दुनों झन एक महीना तक नहीं आ रहिस हे घर में, कोरबा में रहिन हे। त आप मन बहुत पूछे रहा कि कहाँ हे नानू मन, कहाँ हे। त कोरबा गे हे कहिके मैं बता रहे हूँ, लेकिन पढ़े बर गे हे कहिके मैं नहीं बता रहे हूँ। त ओह पढ़ाई करत हे, ओला अम्मा मन पढ़ावत हे। त अब आप मन समझ गे होहा कि उमन बेटी अउ बहू म कोई फरक नहीं करत हे। आजकल के आदमी मन शिक्षित नहीं है, तब भी से एतका समझत हे कि बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। कतको गरीब से गरीब हे, तेनो मन अपन बेटी ल पढ़ात हे। मोरो माँ ह समझथे, है ना। आशा करत हूँ कि अब आप मन ला आप मन के सवाल के जवाब मिल गे होही। हाँ, मोर जूहा वाले जेन वीडियो रहिस हे ना, ओमा तो कुछ ज़्यादा ही कोई कोई ला बहुत असर पड़ गे हे। बड़े होए के बाद का कोखरो मुड़ म जूहा नहीं हो सके? कमेंट करके जरूर बताहा। अगर मैं दिखा दियो तो भाई, मैं सही बतात हूँ, हो गे रहिस मोर मुड़ म जूहा, हमेशा नहीं रहिस हे, लेकिन कभी कभी जेन हे वो आ जाथे। हो सकथे कोखरो मुड़ के आए रहिस होही, या फिर मैं बाल ल भिगा के नहात रहे हूँ, ओखर वजह से आए रहिस होही। त कोई ला भी गंदगी पसंद नहीं आए, महू ल पसंद नहीं आइस हे मोर मुड़ म होइस, त ओखरे वजह से तो मैं अपन सिर से जेन हे जूहा ल निकाले हूँ। ओहू म कई झन ला तकलीफ होत रहिस हे। ते मतलब बोलत हे जैसे कि जूहा कभी देखे नहीं है, सुने नहीं है, छी कीड़ा कहत हे। तो भाई छी सब ला लगथे, लेकिन का करबे, हो जाथे तो ओला निकाले ला भी पड़थे, है ना। हर इंसान अपन साफ सफाई के ख्याल रखथे। अभी आप मन तो जानते छा, अभी एग्जाम्पल के तौर पर अगर मैं दौं त कोरोना बीमारी, इतना बड़े बीमारी, ओकरे से एग्जाम्पल ले लेथन। आदमी ओकर से बचे बर कतका मेहनत करे, कतका प्रयास करे हे। हाथ ह तो घिसा गे होही सबके, हाथ ला धो धो के, है ना। बीमारी ह हाथ के जरिए जल्दी फैल सकत हे, मास्क लगा, ये सब उपचार करे के बाद इहाँ तक के हम तो आम जनता, जेन डॉक्टर हे, तेन मन ला भी ये बीमारी हर नहीं छोड़े हे, साफ सफाई में रहे के बावजूद। तो अब मैं आप मन ला का एग्जाम्पल दे सकत हूँ? आज मोर मुड़ में हे त कुछ आदमी बर छी हो गए, है ना, लेकिन अगर उनकर खुद के मुड़ में रहतिस त, या फिर कभी तो रहिस होही, या फिर नहीं होही, या फिर हो जाही, वो सब बाद की बात है। त अपन ह सब ला अच्छा लगथे और दूसर के ह छी हो जाथे। लेकिन मोर संगवारी मन मोर साथ दइस हे, मोर ऊपर अपन प्यार बनाए रखिस हे, उमन ला मैं बहुत बहुत धन्यवाद बोलना चाहूँ कि आप मन मोर साथ देवत ह। आप मन के बहुत बहुत धन्यवाद। त आगे भी मोर सपोर्ट करत रहिहा। बस अब त पता नहीं मन कहाँ ले आथे। वो कहते नहीं, "कौन है ये लोग, कहाँ से आते हैं?" तो इससे पता नहीं कोन ई मन कहाँ ले आ जाथे। ओतका दिन ले जब मैं ह वीडियो अपन शुरू कर रहे हूँ, तो ओतका दिन ले कोई नहीं मिलत रहिस हे ना, डिसलाइक करैया, हेटर्स कोई नहीं मिलत रहिस हे। लेकिन अब जैसे जैसे मैं आगे बढ़त जात हूँ ना, वैसे वैसे हेटर्स भी बढ़त जात हे। कैसे वीडियो बनाथा, बनाना नहीं चाहिए। भाई, मैं काबर नहीं बनाऊँ, मोर मन मैं बनाहूँ वीडियो। मोर बहुत से सब्सक्राइबर ऐसे जेन मन ला मोर वीडियो बहुत ज़्यादा पसंद आथे, मैं ओखर बर बनाहूँ। सीजी नाम रखे है अपन चैनल के, छत्तीसगढ़ के, त छत्तीसगढ़ डैड नहीं बोलना चाहिए, ऐसे वैसे दुनिया भर के हेट कमेंट आत है। तो भाई, मैं यही बोलना चाहूँ, आजकल गांव और शहर बिल्कुल पहिचान म नइ हे। भले नाव के रही वो गांव ह, लेकिन इंसान मन आजकल बहुत पढ़े लिखे हो गए हे, समझदार हो गए हे। गांव के लड़की मन शादी होके शहर जाथे, शहर के मन गांव म आवत हे, सब समझदार हो गए हे। अउ जरूरी नहीं है कि गांव के त ओह कुछ नहीं कर सके, ना ही कुछ बोल सके, ना ही पहिर ओढ़ सके। आजकल गांव के मन भी अच्छा स्कूल म पढ़थे, इंग्लिश म बात करथे, हिंदी म बात करथे। त हम तो ये नहीं बोलन कि छत्तीसगढ़ के या त सिर्फ छत्तीसगढ़ी म बात करा, है ना। आदमी ल जेन चीज ह, चाहे खाए पिए के होए, पहिरे ओढ़े के होए, बोले के होए, जेन रुच जाए, आदमी वही चीज ला करथे। आजकल देखे हो, गांव के लड़की मन भी जींस पहिनथे, छोटे कपड़ा पहिनथे। कई ठो वीडियो हे जिखर मन के सीजी व्लॉग रहिथे, फिर भी उमन हिंदी में बात करथे। तो कोई जोर जबरदस्ती नहीं है, आदमी ला जेन चीज में अच्छा लगे वही चीज में बात करथे अउ वही चीज बोलथे। मैं बस यही बोलना चाहत हूँ। त एमा नफरत करे के, गुस्सा दिखाए के तो कोई बात नहीं है भाई। अगर आप वीडियो बनाते हो ऐसा वैसा, त मैं यही चीज बोलना चाहूँ, ठीक है, मैं मानत हूँ, हर झन मोला पसंद करे जरूरी नहीं है। मोर कई झन सब्सक्राइबर है जेन मन मोला बहुत पसंद करथे, त ठीक है, आप मन के हिसाब से अगर मैं अच्छा वीडियो नहीं बनात हूँ तो कोई तो बनात होही ना, है ना। त अपन प्यार ओही मन ला जाके देवा हन। मोर चैनल म तो भाई मैं हा अच्छा इंसान ला ही प्राथमिकता दूहूँ, अउ ओही मन के जगह है मोर वीडियो म। त आप मन ला फिर से एक बार बहुत बहुत बधाई जन्मदिन के। अउ हाँ, जेन जुहा वाले वीडियो रहिस ना, ओमा जेन हेट कमेंट करे हे, उनकर बर मैं सिर्फ एक ही चीज बोलना चाहूँ, अउ ओहू अम्मा बताही, ठीक? मैं ह भुला जाथव ना का कहिथे तेला, त अम्मा के मुंह से सुनबो। ए दे अम्मा, चिंटू एती हे। का देखत हो तुमन? सांप? पिरपिटिया? पिरपिटिया ल काबर मारे हे? ओ दे, मार के फेंक दे दुआरी म पिरपिटिया ल। पिरपिटिया सांप। ए दिन म तो पिरपिटिया सांप देखे ल ज्यादा मिलथे। अम्मा, ओ का कहिथे ओ वाले, का कहिथे, दोहा कहिथे धुन कहावत, का कहिथे ओला? ओ दूसर के पीतल सोना वाला। हाँ, मैं भुला जाथव ना। रंजीत बताही। अपन सोना ह सोना ए बेटी बेटा हो, दूसर के सोना ह पीतल ए। अउ अपन सर्दी खांसी ह सर्दी खांसी ए, दूसर के ह कोरोना ए। हाँ। कइसे लगिस त बताहा, हमू मन सुने रहेन मोबाइल में, है ना अम्मा? हाँ। अच्छा लगे रहिसे हमन ला। आप मन भी कहीं सुने रहे हो, है ना? त ए दे सुहाना आवत हे, एती आ। त कहाँ रहिथस भाई, बता? दुर्गा कहाँ रहिथे, त कहाँ रहिथस? दिन भर भाजी बर जा रहिथस। संगवारी मन कतका मिस करथे। का भाजी बर जाबे, बता? कहाँ हे दुर्गा, हे का? ए दुर्गा, एती आ। सब पूछत हे तोला भाई। आ बता, कहाँ रहिथस तेला? मैं घर में रहिथों। त आवस काबर नहीं संगवारी मन तीर मिले बर? तबीयत खराब रहिसे? हाँ दुर्गा। त तैं खेलत रहेस कल, मैं तोला देखे। घर में बिल्कुल खेलत हूँ। त आजकल पानी बादर म लइका मन ह अपन घरे म रहिथे, अउ का तीरी पासा खेलथे, अउ अमली के बीजा के बनाए रहिथे ना, पचीसा धुन का कहिथे, तीरी पासा ना? तीरी पग्गा। ओही वाला खेलथे लइका मन ह। अउ वो दारू के ढक्कन के आथे नहीं? चिप्पी। चिप्पी? टिपली, हाँ। ए दुर्गा बताही, का खेलथा दुर्गा? का कहिथे ओला ढक्कन? दारू ढक्कन। का? बाटी। आय? बाटी। हाँ, त बाटी म ओही ला खेलथे, वो दारू के ढक्कन वाले ला। हमला देवा बिदा, आप मन से फिर मुलाकात हे दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।